नमस्ते प्रणाम सबके गोड़ छू के गोड़ लगा तनी। तो कैसन पानी ले रवा सबे आशा करते कि कहीं भी हो खबलो स्वस्थ हो खबलो मस्त हो खबलो अपना अपना काम में व्यस्त हो खबलो। तो हम स्वस्थ बानी मस्त बानी और अपना काम में व्यस्त बानी। तो सांझ हो गल बेटे मतलब 4 बजे वाला बा और हम चलते नहीं आज खाना में बनावे खातिर गोजा पीठा। तो रवा सबे बना रहे लोग वीडियो में चलता नहीं। अब शुरू करता नहीं देखी लो सब सामान इकट्ठा करके तो रखिए दिले बनी। अब खाली चूल्हे में आँच धरावे के बैठे और बनावे के बाद तो रवा सब बना रही लोग वीडियो में तबे रवा सब के देखे के मिली और देखे के ना खाऊँ के मिली। तो चलता नहीं अब चूल्हे के पास ठीक ना। और वीडियो छोड़ के भागे मतलब मत, वीडियो के पूरा फुल देखे लो तब जाके कुछ देखे के मिली ठीक ना। फुल वीडियो देखल जाला तो बहुत कुछ समझ में आवेला। आधा अधूरा देखल जाला तो आधा अधूरा ज्ञान ना लिहल जाला, पूरा ज्ञान लिहल जाला। तो हम रहो लोगन के ज्ञान नहीं बांटत बट हम चलता नहीं रहो वालों खातिर हम खाना बनावे ठीक ना। तो आई लो वो गांव के स्पेशल गोजा पीठा ठीक ना। और वो गोजा पीठा रोज सबके मिले वाला नहीं किया काहे से कि वो गाँवे में मिली, गांव देहात में मिली ठीक ना। तो चलता नहीं हम बनावे रहो सब देख सकते हैं। लेकिन सारा सामान हमारे इकट्ठा बा। तो चलता नहीं है ठीक ना। हम आ गए नहीं अपने चूल्हे के पास और बनावे खातिर सुर सार कर रहल बनी। आँच धरावे जा रहल बनी काहे से कि आँच धरावे के बाटे चिपरी लगावे के बा। और लौना भी सासू माँ लिया के अभी देले नहीं की काहे से कि थोड़ा बहुत लौना बाटे चूल्हे के पास। तो सासू माँ बानी ना कि लौना लिया के दी कहीं गइल बनी कोनो काम से। तो अब थोड़े ही लौना बा तौने हम अब लौना जोर दी तनी चूल्हे में खाना बनावे खातिर। तरवा सब देखते बानी लोगिन कि हम चूल्हे के पास बैठ गए बनी और खोटी बावे 2-4 गो मतलब झुरखुसी हटे उहे हम आँच धरावत नहीं। अब तो आँच आसानी से धर लेला, पहले बहुत ज़्यादा शीतलहरी चलत रहा तो आँच ना धर पावत रहा, आँच धरावे में बहुत दिक्कत होत रहा। तो सासू माँ आँच धरा देत रहनी और चूल्हे के पास बैठ जात रहनी तो हम सारा काम उड़ के कर लेते रहनी। लेकिन अभी एबरा आँच धली बहुत आसानी से। तो वो सब देख सकते हैं इन लोग। थोड़ा धूप दिखाई देते और थोड़े ही देर के बाद किरण डूब जाई। तो वो सब लास्ट तक हमारा वीडियो में बना रहे हम लोगिन। रउआ लोग से हाथ जोड़ के रिक्वेस्ट बाटे बार बार ये। अब आँच धल हला सांच धरावल आँच धरा के हम आ गए नहीं अब कपड़ा उतारे खातिर। तो वह सब देखते बन लो कितना बढ़िया बढ़िया कपड़ा हम धो के डलले बनी। और ये कपड़ा केकर हटे रउआ सब बताई लोगे केकर हा। तो रउआ सब के तो समझ में ना आवत होई काहे से कि दूर लौकत हटे ना। तो हम रउआ लोग के बता देता नहीं कि ई कपड़ा हटे लड्डू बाबू के। काहे से कि शीतलहरी चलत रहा तो हम कपड़ा ना धो पावत रहनी है। लड्डू बाबू के स्वेटर वगैरह रहल हटे, ओढ़ना बिछाना तो हम ना धो पावत रहनी है। तो आज बहुत बढ़िया धूप निकल रहा तो हम लड्डू बाबू के कपड़ा धो के पसार दिल रहनी है। और दिन भर सूखल बाटी रउआ सब देखते बाइन लो। गोपाल जी के कपड़ा है देख ली लो। और उनके स्वेटर वगैरह हटे, पैंट है उनके स्वेटर वगैरह हटे, ये सब उनके स्वेटर हटे लड्डू बाबू के। और ये टोपी है तो देखी लो कितना सुंदर सुंदर कपड़ा बाटे लड्डू बाबू के। नहीं के जैकेट है तो सब कपड़ा सूख गइल बाटे। और देखी लो जितना लाल पियर कपड़ा लौकत ना सब कपड़ा उन्हीं के हटे लड्डू बाबू के। तो सब देख सकते हैं सब इतना सारा कपड़ा बाटे जितना लाल पियर बाटे और सब सूख गइल बाटे लिया के उनके पास रख दे ताकि घाम लग जा, ताकि रोज एक गो नहवा के पहनावल जाए। अभी तो ठंडी बटला ही बाटे, अभी उतना ठंडी और देखी लोगों ने थोड़ी ना कम भइल बाटे, ठंडी तो बटला ही बा। एक और दाल उबाले के बैठा दिल बनी और एक और सब देख सकते हैं लोग कि इन्हें हमारा खाना बनत है मीठा में के खीर बने और वही में खानो बनता जन उपरवार काम बाटे दोनों काम होते तो हम लेके जाते नहीं घर में। अब कपड़ा धो देनी कपड़ा लेके आ गए नहीं। अब उन्हें खाना बनता तब तक ले एगो लाई रहा लटे कनी के तनी बैठ के लाई खा ली अपने बच्चा लोग के साथ में।
ई गुलाई लेके आनी है, थोड़ा बहुत बच्चे लोग के दे देनी, थोड़े हम खा लेनी। तले आ गई ससुर जी मरचा लेके। काहे से कि मरचा 3 दिन से ख़त्म भई रहल हटे। तो गांव में दुकान बाटे तो गांव में से आवत रहला मरचा, लेकिन आज कहनी है सासू माँ से, तो सासू माँ मरचा मंगौनी है ससुर जी से, तब मरचा आ गई। अब हम असवानी के इंतजार करतनी। असवानी लागता कि खेले चल गईला, लाई लेके खेले चल गईला। तब तक के ले रउआ सभी देख सकत लो कि हमार खाना भी बना ताटे। रउआ सभी कहे लो जी खानो बनाओ तरी खातो बड़ी, तो ऐसा कोनो बात नहीं है। तो हम अब रसियाव बनावे खातिर दूध बैठाओ तने। काहे से कि मीठा में के खीर बहुत ज़्यादा हमारे घर में सभी लोग पसंद करला। चीनी में के खीर उतना ना खानी लो, मीठा में के खीर बहुत ज़्यादा पसंद हटे। वही मीठा जौन रउआ सभी गुड़ कहनी लो, गन्ना के जौन गुड़ होला ना मीठा, तो हमने क्या मीठा बोलेला। रउआ सब का बोले नहीं लो कमेंट बॉक्स में ज़रूर बताए लोगे। और दूध डाल देहनी, दूध गरम होई तो चावल पड़ी, चावल हो जाए एक बाद मीठा पड़ी। तो रउआ सभी देख सकत हैं लोग कि धीरे धीरे हमार खाना रेडी होता। उन्हें बैठौले बनी दाल, चुटकी तसली में दाल बैठौले बनी। तो दाल देखा तनी भइल बा कि ना, तो दाल हमार हो गई बटे, ठीक ना। अब दाल के पसा लेता नहीं, काहे से कि दाल ज़्यादा गीला हो जाई तो दाल अच्छा ना लगी। काहे से कि पीसे के बाटे सिलवाटा पे, अब पीस के यही के बनावे के बाटे गोजा पीठा और दाल पूड़ी, दोनों चीज़ बनावे के बाटे। तो बनाते बनाते शाम हो जाई, रात हो जाई, तो हम तो रवा लोग से ना देखा पाए, तब तक अजोर बाटे, तब तक हम रवा लोग के दिखा देतनी। तो हम दाल पसल लेहनी और थोड़ा से रख देतनी सोन्हाए खातिर। तब तक ले हम अपन रसियाव जौन बैठले बनी मीठा में के तन चला देतनी, ठीक ना। अब हम दाल लेके जातनी सिलवाटा के पास पीसे खातिर। घर में पिसाई तो सही रही, ज़्यादा ठंडा जाई तो सही ना रही। तो तब तक ले आ गई हमार गुड़िया रानी आटा लेके, आटा साने खातिर। हम कहनी है कि बेटा हम जब तक दाल पीस के तैयारी कर रहा बनी तब तक तू आटा गूँथ दा। तो बिटिया रानी से आटा अभी ना गुथा पावेला, ना सान पावेली, तो आटा चाल के रख के चल गई। और हम आ गए सिलवटा के पास। तो रउआ सभी देखते बानी, रउआ सभी सोचत हो हम लोग की बिटिया रानी उतत हो गई बड़ी, आटा नहीं सान पाओ। तो हम लोग से बता देता नहीं कि आटा साने ली, बट ये बड़ा इस टाइम कुछ काम में बिजी बड़ी, तो उसे नहीं कर पाओ। तो हमू ज़्यादा फोकस नहीं करत कि ना तू सनबे कर, काहे से कि कोनो काम बाटे उनका, कोनो जरूरी काम बाटे, तो अपन काम में बिजी बड़ी हूँ। तब तक ले हम पीस लेता नहीं। देखी ले में बाटे धनिया, मरीच, और पाता वाला धनिया ना हटे, सूखा वाला धनिया हटे, और जीरा बा, मरीच बाटे और हरा मरचा बाटे। रउआ सभी देख सकते हैं लोग ये पीसे तनी हम गोजा बनावे खातिर। काहे से कि गोजा में तो हरियर मरचा और धनिया ये सब परबे करला। रउआ सब तो डालत हो हम लोग लहसुन प्याज सब कुछ डालत हो हम लोग गोजा में, लेकिन हमारे घरे जब गोजा बनेला ना तो लहसुन प्याज ना पड़ला। रउआ लोग से तो बार बार हम बतैले बनी कि हमारे घर में सब्जी में चाहे कुछ में मने लहसुन प्याज ना पड़ेला, बिना लहसुन प्याज के सब कुछ बनेला। तो मसाला पीस के होने साइड में रख लेनी कटोरा में। तब तक हम दाल भूक रहल बानी, जौन दाल हम उबाल के ले रहनी है तो दाल हम भूक रहल बानी। और बहुत अच्छा से दाल बुका जाता, रउआ सभी देख सकते हैं लोग, बुकत टाइम नहीं खे लागत। काहे से कि हम सोचते नहीं कि जब तक अंधेरा नहीं है तब तक हम जल्दी जल्दी कर ले, अंधेरा हो जाई तो बहुत दिक्कत होके लगी। आ लाइट तो लागल बाटे अंगना में, बट हई जन रोनी के पेड़ बाटे, आम के पेड़ बाटे, तो लाइट रुक देला, इन्हें अन्हार हो जाला, लाइट आना पावेला चूल्हे के पास उतना। तो ये से हम सोच रहा बनी कि जल्दी जल्दी काम कर ली, जितना जल्दी हो सके काम कर ली। ना तो हम कोनो काम करे में अगुतानी ना, हम बहुत आराम से काम करेनी, लेकिन हम वीडियो बनावतनी रउआ सबके दिखावे खातिर। तो सोचनी है कि जल्दी जल्दी बना के हम अजोरा में रउआ लोग के पास शेयर कर दी। तो हम आ गए नहीं, रउआ सब देख सकते हैं लोग आटा साने खातिर। तो देखी लो हम अंगूठी पहनले बनी, अंगूठी निकाल रहल बनी, काहे से कि अंगूठी पहन के हमसे आटा ना सना पावेला। अंगूठी में आटा लग जाला तो हमके बहुत दिक्कत लागेला।
तो रउआ सभी देख सकत इन लोग कि हम आटा सान रहल बनी और थोड़ा थोड़ा अंधेरा होता है। रउआ सभी देखते बानी लो कितना अच्छा घाम रहला, थोड़ा बहुत धूप दिखाई देत रहला, ओकरी बाद से अब धूप नहीं खे, धूप हट गइल बेटे, अब थोड़ा थोड़ा अंधेरा होता। तो हम आटा सान रहल बानी, सारा सामान हम इकट्ठा कर ले बानी। रउआ सभी देख सकता इन लो जल्दी जल्दी हम आटा सान रहल बानी ताकि जितना जल्दी हो सके हमार काम हो जाओ। और हम तो तनी थोड़ा सबेर काम लगावे नहीं कि जल्दी जल्दी काम करे के ना पड़े, कैसे कि अगुताइल काम शैतान के होला, ठीक ना। तो हम कोनो काम करे में अगुतानी ना, लेकिन आज मान लीजिए अन्हार हो जाई चूल्ही के पास, थोड़ा थोड़ा अंधेरा हो रहा बटे, यही से तो वो सभी देख सकते हैं इन लोग कि हम डाल रहल बनी मीठा। मीठा डाल तनी खीर में, रसियाओं में, ठीक ना। आटा सान के रखा गइल बा, अब मीठा डाल रहल बनी काहे से कि खीर हमार तैयारी हो गइल बटे। तब मीठा डाल के थोड़ा से जौन मीठा बा तौन पकावे के पड़ी थोड़ा से। और ये दाल जौन बुक के रखले रहनी हम के आधा हिस्सा में कर लेतनी, आधा आधा, ताकि जौन कढ़ाई में हम दाल रखले बनी वो आधा इथी में, आधा दाल में हम गोजा बनाए और आधा दाल जौन प्लेट में रखले बनी चना के हम दाल पूड़ी बनाए, पूड़ी में भर के बनाए। तो वो सब देख सकते हैं इन लोग कि मरचा कटा गई बटे और हरियर मरचा धनिया सब कुछ काट के कढ़ाई में रख ले बनी। गोजा बनावे खातिर तैयारी हम कर रहल बनी, गोजा पीठा बनावे खातिर तैयारी कर रहल बानी। तो वो सभी देख सकते हैं इन लोग कि सब सामान एके में मिक्स कर देहनी, लेकिन अभी थोड़ा सा नमक डाले के बा, काहे से कि हम दाल उबालते समय में नमक डालले बानी। तो हमके डर लगा था कि मरचा मसाला सब कुछ पड़ल बता कहीं फीका फीका ना हो जाए, तो ऐसे हम थोड़ा सा नमक डाल दे के सोचे तनी कि हल्का से नमक डाल दें, हल्का से नमक हम डाल देनी, एक चिटकी नमक डाल देनी। तो वह सब देख सकते हैं इन लोग और फिर एक के मिक्स कर रहल बानी ताकि नमक अच्छा से मिल जा। और देखी लो बन गई, अब भर तनी। देखी लो गांव देहात में यही गोजा पीठा बनेला और ये गांव के स्पेशल गोजा पीठा बाटे। रउआ सब देख सकते हैं लोग कि मिट्टी के चूल्हे के स्वाद बाटे इमें, और मिट्टी के चूल्हे के स्वाद तो और अच्छा लगेला, खाना बना जाला मिट्टी के चूल्हा पर। तो रउआ सब देख सकते हैं इन लोग कि हम बना रहल बने गांव देहात के देसी भोजन, देसी अंदाज में। तो रउआ सब आई लो और खाई लो और हमरे गोजा पीठा के आनंद उठाई लो खा के, और खा के बताई लो। एक बार खाए लो तो रउआ सब अंगुरी चटकाते रह जाए लो और बोले लो कि और दो गोजा पीठा हमके दे दा। देखी लो कितना अच्छा से भर देहनी और भरे में भी बहुत अच्छा लगा दटे। तो देखी लो जौन हो तसली में हम अधन दे के रखले बनी थोड़ा से, वही में गोजा पीठा डालाई और उबाल के ओकरा के फिर छानल जाई, छान के फिर एकरा के तेल में चाहे घी में चाहे रिफाइन में जौन कुछ में ताले के बाद रउआ सभी ताल सकते हैं लोग। 4 गो बना देले बानी, रउआ सभी देख सकते हैं लोग अभी बना रहल बानी। तब तक जौन बनल बा तौन हम डाले बब अपना तसली में, काहे से कि अधन गरम हो गइल बटे। तो ज़्यादा अधन नहीं देले, थोड़ा से अधन देले बानी। तो रउआ सभी देख सकते हैं लोग। तो हम डाल रहल बनी चूल्हे में, चूल्हे में नहीं सॉरी तसली में बनावल जाला। तो थोड़ा बहुत आवाज़ एने ओने हो जाला, बोले में थोड़ा बहुत लटपट हो जाला। तो रउआ सभी देख सकते हैं लोग कि अब डाल रहल बनी डलडा। ई रिफाइन कह के तो ले आइल बनी आमा, लेकिन दे देले बा डलडा दुकान वाला, काहे से कि जमल बटे। रिफाइन तो जमेला ना, लेकिन डलडा है जम गइल बा, हमके लागत है कि मिक्स बा में। तो रउआ सभी देख सकते हैं लोग कि हम कढ़ाई में डलडा उझुल लेहनी और हम अब दाल पूड़ी के तैयारी कर रहल बानी छाने खातिर। काहे से कि एगो दाल पूड़ी डालब, ओकरी बाद से हम जौन गोजा पीठा बना के रखले बानी ओकरा के एमे डाल के छान के निकाल देम। ओकरी बाद फिर हम दाल पूड़ी बनाएम। और देख लो कितना अंधेरा अंधेरा हो गइल बाटे, बहुत ज़्यादा अंधेरा हो गइल बाटे। और दिन प्रतिदिन मतलब और तो साँझ होते ही जाता झोला माली हो गइल बाटे।
रउआ सभी देख सकत हैं लोग। और हम भोजपुरी में बोलत तनी, रउआ सबके समझ में आवत है कि ना, कमेंट बॉक्स में जरूर बताएब लोगिन। काहे से कि हम भोजपुरी माटी से जुड़ल बानी, तो हम भोजपुरी में बोलब। भोजपुरी हमके बहुत पसंद हटे। और देसी अंदाज में, गांव देहात के अंदाज में हम रउआ लोग इनके बना के दिखावत तनी गोजा पीठा। तो देखी लो, बहुत सारा अंधेरा अंधेरा हो गए। रउआ सभी वीडियो छोड़ के भागे लोगिन मत। रउआ सभी वीडियो के लाइक नहीं लो करत, ना शेयर करते इन लोग। तो वीडियो में हमारा कमी का बा, रउआ सभी कमेंट करके बताए लो, तबे ना समझ में आई जे वीडियो में कमी का बा, का सुधार करे के बटे, ओके हम सुधार करब। और रउआ सभी देख सकत इन लोग कितना जल्दी जल्दी हमार बन रहल बटे। आ देखी लो, लाइट बा, ऐसन बात नहीं है जे लाइट नहीं है, बट पेड़ बाटे ना हमारे अंगना में, जहाँ खाना बनावते तहाँ, तो पेड़ के चलते अंधेरा रहेला। पेड़ ना रही तब सब मजूर जाई चूल्ही के पास। तो देखी लो, हम बनावत तनी मोबाइले के जोरा से बनावत तनी। तो रउआ सभी देख सकते हैं। वीडियो लंबा हो जाइए, वीडियो कर तनी बंद। तब तक ले मिले अगला वीडियो में। बाय बाय।